सड़क के खातिर में सड़क में उतरिन बीजेपी के कई दिग्गज कार्यकर्ता अउ नेतागण। छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के जनता के प्रति म दमनकारी नीति ला, अपन घोषणा के वादा खिलाफी ला लेकर के छत्तीसगढ़ भारतीय जनता पार्टी के बाहुबली नेतागण मन रायगढ़ घरगोड़ा डहार में पदयात्रा कर एक विशाल जन आक्रोश के भूपेश सरकार के खिलाफ म हल्ला बोल के 3 दिवसीय पदयात्रा करके कांग्रेस सरकार ला एक बड़े चुनौती ला देवत हें। जे खातिर में 10 तारीख के दिन घरगोड़ा ले रायगढ़ पदयात्रा कर रायगढ़ कलेक्टर के घेराव खातिर म सड़क में हल्ला बोल के रायगढ़ कलेक्टर में पुलिस दल बल के द्वारा म तीन बड़े बैरिकेड ला उपद्रव कर लांग करके कांग्रेस सरकार के तानाशाही रवैया, प्रदेश भर में सड़क के उबड़ खाबड़ डहार अउ प्रधानमंत्री आवास योजना जनता के प्रति म करे घोषणा ले नजरअंदाज करोइया भूपेश सरकार के ऊपर में एक बड़े जन आक्रोश आंदोलन ला राग ला छेड़ दिन हे, जहां रायगढ़ कलेक्टर के घेराव में हजारों के तादाद में भारतीय जनता पार्टी के तेज तर्रार नेता, धुरंधर प्रदेश, जिला, ग्रामीण, शहरी कार्यकर्ता गण मन रायगढ़ में विशाल पद यात्रा करके आने वाला 2024 के चुनावी शंख आनंद ला फूंक के छत्तीसगढ़ भूपेश सरकार ला राज्य में जम्मो विधानसभा में उखाड़ फेंके के खातिर म छत्तीसगढ़ भारतीय जनता पार्टी के नेता प्रमुख गण के अगुवाई में विशाल जन सैलाब ला रायगढ़ जिला में अपन प्रदर्शन करके कांग्रेस सरकार के खिलाफ म हुंकार ला मार करके गरजिन हे। भ्रष्टाचारी चरम सीमा में बढ़ चुके हैं। वादा खिलाफी, ये पिछले बार 36 वादा करके सरकार में आए हैं और सड़क के दुर्दशा दयनीय है और यहाँ बिजली बिल हाफ करे के वादा रहिस, लेकिन बिजली बिल ही हाफ हो गइस। ये बहुत सारा जो मुद्दा है, ओकर बर आज हमन घरगोड़ा से, बैगिन डोकरी से चल के शंखनाद परिवर्तन पद यात्रा के रूप में यह हमर भारतीय जनता पार्टी के पूरे प्रदेश के नेता मन आज यहाँ पहुँचिन हे। और निश्चित रूप से तीनों ही दिन धरमजयगढ़ विधानसभा, लैलूंगा विधानसभा, खरसिया विधानसभा और रायगढ़ विधानसभा के हजारों हजारों की संख्या में यहाँ शंखनाद परिवर्तन बर आज कलेक्टर घेराव के बर हम यहाँ पहुँचे हैं पद यात्रा करते हुए। और निश्चित रूप से ये गूंगी बहरी जो भूपेश के सरकार है और भ्रष्टाचार सरकार है, भ्रष्टाचार में लिप्त है, ऐसे सरकार ला चेतावनी दे बर आए हैं। और आने वाला समय में जनता यदि चेतावनी में नहीं सुधर पाही तो जनता स्वयं ही आने वाले 2023 के चुनाव में वो उखाड़ के फेंक दिही। ये एकर बर हम सब हजारों की संख्या में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता और ग्रामीण जन यहाँ पहुँचे हुए हैं। ठीक, धन्यवाद। छत्तीसगढ़ के कांग्रेस के सरकार पूरी तरह से फेल हो चुकिस हे। जनता के विश्वास खो चुकिस हे। और आज यहाँ के मुख्यमंत्री छत्तीसगढ़ के सबसे बड़ा लबरा के रूप में स्थापित हो चुकिस हे। और एक कहावत अब पूरे छत्तीसगढ़ में चलत हे कि छत्तीसगढ़ का ऐसा कोई सगा नहीं जिसको भूपेश बघेल ठगा नहीं। हर वर्ग ठगे गिस हे। 18 के विधानसभा चुनाव में और जन घोषणा पत्र में हर वर्ग के लिए तरह तरह के घोषणा करे रहिस हे, लेकिन आज 4 साल हो गए कांग्रेस के भूपेश सरकार के, एक ठन वादा ला पूरा नहीं करे हे। और इसीलिए आज रायगढ़ जिला भारतीय जनता पार्टी के द्वारा 3 दिन के ये पदयात्रा रहिस हे। लेकिन मैं कहत हूँ, ये पदयात्रा नहीं, ये परिवर्तन यात्रा है। 2023 के विधानसभा चुनाव में छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के परिवर्तन के शंखनाद रायगढ़ से आज हो चुकिस हे। पूरा जिला भर से हजारों कार्यकर्ता आके यहाँ नगाड़ा बजा के आज भूपेश बघेल ला सचेत करे हन कि 2023 ला गद्दी आप मन ला छोड़ना पड़ही। तारीख के हमन रायगढ़ जिला भाजपा तय करे रहिस कि घरगोड़ा बैगिन डोकरी के आशीर्वाद लेके हमन 42 किलोमीटर के पद यात्रा के तय करबो। ऐसा हमर निर्णय रहिस हे। और घरगोड़ा से लेके हमन आज तीसरा दिन है, रायगढ़ पहुँचे हन। और ये यात्रा के करे बर कई ऐसे कारण है। रोड बदहाली में है। हमर छत्तीसगढ़ में इतना ज्यादा क्राइम बढ़िस हे। हमर बेरोजगार मन अब बेरोजगारी भत्ता के बात करी रहिस हे भूपेश बघेल, लेकिन ओला घलो पूरा नहीं करिस। हमर जो महतारी मन है, बुजुर्ग महिला मन है, उमन ला पेंशन घलोक नहीं मिलत है। और कई ऐसे विषय है प्रधानमंत्री आवास हमर जनता मन ला, जनता मन बर भेजत हे। छत्तीसगढ़ में हमर यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी, वो योजना घलोक हमर जमीन पे नहीं पहुंचत हे, हमर जनता मन बर नहीं पहुंचत हे। हाँ। मतलब जल जीवन मिशन बड़ा हमर योजना हे, वो घलोक बंद हो गिस हे। अभी काम नहीं चलत हे। हाँ। रोड के स्थिति बहुत ही खराब हे। तमाम विषय के लेके हमन आज आंदोलन करत हन। आज हमर आंदोलन पहली बार समाप्त होइस हे, हाँ। लेकिन अगर पूरा नहीं होही, तो अगला हमन समय लेके फिर से बड़ा आंदोलन करे बर हमर तैयार हन। ठीक, धन्यवाद। शुरू किया गया था, कल 9 तारीख और 10 तारीख को इसका समापन हुआ है। सड़कों के बदहाली को लेकर के पद यात्रा कार्यक्रम घरघोड़ा से लेकर के रायगढ़ कलेक्ट्रेट तक हजारों के संख्या में जनप्रतिनिधि, जनता भाग लिए, जगह जगह स्वागत किए। सबका एक ही मांग है कि कैसे करके हमारे सड़क को बनवा दो। प्रदेश के मुख्यमंत्री, पीडब्ल्यूडी मंत्री को ये मालूम ही नहीं है कि प्रदेश की हालत खराब है, क्योंकि हवाई यात्रा कर रहे हैं तो हवाई यात्रा से जमीनी हकीकत मालूम कैसे होगी? और आज जब उसको मालूम हुआ है, मैं दावे के साथ कह सकता हूँ कि एक साल जो बचा हुआ है, ये सरकार न सड़क को बना सकते, न अवैध जुआ शराब को रोक सकते, न चाकूबाजी की घटना को रोक सकते, और कुल मिलाकर के पूरे प्रदेश में अराजकता की स्थिति निर्मित हुई है। ये सरकार के संरक्षण में है, और जब सरकार के संरक्षण में हो तो कहावत वही है कि सैया भय कोतवाल तो डर काहे का। और इस कारण खुलेआम जितना अवैध कार्य छत्तीसगढ़ में फूल फल रहा है, लेकिन ये सरकार गूंगी बहरी बन करके बैठी हुई है और इस सरकार से अब लोगों ने आशा भी छोड़ दिया है। ठीक।